होता है, शान खरीदा जाता है। मुर्दों के कफन यहाँ बिकते हैं, लाशों को खरीदा जाता है। जमीन जहाँ पर बिकती है, पत्थर भी खरीदा जाता है। और दुल्हन की रातें बिकती हैं, पंडित भी खरीदा जाता है। इंसान खरीदा जाता है, भगवान खरीदा जाता है। मुल्लें बिकदियां चीजां। शास्त्री जी गी सुहांजने में गा दा सी, गंगाधर जी ने आखेआ, इट्टां पत्थन आह्ली राम राधे श्याम। और रामायण दी चौपाइयां बोल रही सी। द्वारकानाथ शास्त्री जी ने साइकिल रोकेआ 4 बजे सवेरे और उस दीदी गी आखेआ कि आगे भी आती है चौपाई? ओह् आखन लगी, आप बैठ जाओ बाबा, मैं आगे भी सुनाती हूँ। इट्टां पत्था दी भट्ठे पर, है ना, बिहार दी, यूपी दी कुड़ी, छोटी जी, कपड़े फटे दे पाए दे। शास्त्री जी ने 100 रुपया कड्ढेआ, बेटा, मैं आप पर बड़ा खुश हुआ, बड़ा प्रसन्न हुआ। बोली, नहीं, भगवान का नाम बेचा नहीं जाता, इसके पैसे नहीं दिए जाते। महाराज, ये अनमोल है, ये पैसे नहीं चाहिए। महाराज ने कहा, तेरे फटे कपड़े, तेरी ऐसी, है ना, गरीबी ने दुर्दशा बना छड़ी दी है। पर सज्जनो, लड़की ने आखेआ, ये पैसे नहीं दूंगी बाबा, कोई और कुछ दे दीजिए। उसे दिन शास्त्री जी ने सबक सिक्ख लिया। हल्ले मास्टर सी अदूं लग्गे दे कि आज से मैं पैसा हम कभी नहीं लेंगे। लड़की ने सिखाया, छोटी जी लड़की। गल्ल सी चली दी सुहांजने। श्याम जी भी उत्थे गान गेदे सी, बहुत अच्छा इन्होंने गाया, मैं भी गाया उत्थे, महाराज जी नूं पता है। इक छप्पी नहीं लक्खां छब्बियां ने आनियां, सुहांजने समाधी रौनकां लग्गियां गै रौह्नियां, जदूं तक धरती आकाश, बोरी वालेआ पूजा तेरी होनी दिन रात। होनी जां नहीं होनी? जदूं तक धरती आकाश रहेगी, एह् जेह्ड़ी जगह ना जित्थे असीं बैठे दे आं, सज्जनो, हम चले भी जाएंगे तब भी यहाँ पर समागम, संत समागम और मेले चलते ही रहेंगे। ये जगह ऐसी बना दी महाराज ने और इससे भी ज्यादा और पवित्र बनी। उसके सोच ओह्दे वास्ते करा दे, अपने वास्ते ते नहीं इन्होंने डबल स्टोरी बनाया। मैं दिक्खा ना 4 साल दा भाई, ओह वातावरण नहीं जैसा पहले सी। पर एह् जगह इधर वास्ते भगवान लेई दिन रात लग्गे दे ने। और धन्य वो संत जेह्ड़े आचार्य गण जेह्ड़े इत्थे औह्तियां पुआंदे ने, ओह् भी निष्ठा बड़े परमात्मा दे प्यारे ने कि जिन्हां दा इक इक मंत्र है भगवान श्री राम जी, श्री कृष्ण जी, श्री शंकर जी और मां दुर्गे जेह्ड़ी है, ओह् इन्हां दे मंत्रां नूं सुन के अपार कृपा बरसा रहे। इस लेई दो लैनां दे बाद तुरंत विश्राम। ओ तेरी टुट्टी दी मंजी दे उत्ते बैह् गेआ, साडी नी पलंग देखदा। तेरी तेरी टुट्टी दी मंजी दे उप्पर बैह् गेआ। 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 साडी नी पलंग देखदा। तेरी टुट्टी दी मंजी दे उप्पर बैह् गेआ। साडी नी पलंग देखदा। हरि बोल ताली जा। तेरा साग ते ढोडा खा गया, तेरा साग, ओ तेरा साग ते ढोडा खा गया, ओ तेरा साग ते ढोडा खा गया, साडे नी परोंठे देखदा। तेरा साग ते ढोडा खा गया, साडे नी परोंठे देखदा। ओ साडे नी परोंठे देखदा, साडे नी परोंठे देखदा, तेरा साग ते ढोडा खा गया, साडे नी परोंठे देखदा। तेरा साग ते ढोडा खा गया, साडे नी परोंठे देखदा। बोलो कृष्ण भगवान की। हाँ, भैन जी, उप्पर सिद्धे साह होऐ कुतै। हां। इक मिंट, सिर्फ सिद्धा हत्थ भैन, केह् गल्ल, डुब्बा नी ऐ कि नेईं च? ओ तेरा साग ते ढोडा आ गया। हून डकार आया, जेह्ड़ी मूली गंढे आह्ली परौंठी खाद्धी परसों। और एह् निक्की निक्कियां देवियां बिच नच्चा दियां, देखो कितना आनंद लुट्टेआ इन्हां बच्चियां ने सत्संग दा। बस सारेआं दे चरणां च कोटि कोटि बंदन करदियां, समां दिखदियां महाराज जी ने। अगर कोई अपशब्द निकल गया होए, बजुर्गां कोलों भी माफी मंगनी आं, सारेआं कोलों, और पंडित जी कोलों सब तो ज्यादा। अग्गें बैठे दे ने, इन्हां ने आखेआ सी, "क्हानी कोई सनाओ।" क्हानी ला दित्ती ते फिर अद्धे पौने घैंटे दी होंदी है, इसलिए क्हानी बिना पानी तो नहीं चलदी। बोलो कृष्ण भगवान की। परम श्रद्धेय परम वंदनीय महाराज श्री। हरि ओम नारायण। तो अज्ज दे साढ़े इस संत सम्मेलन दे विच और विष्णु यज्ञ विच पहले बोलो, बोलो यज्ञ नारायण भगवान की। यज्ञ नारायण भगवान दी गै कृपा ऐ, जिदी बदौलत अस इत्थै बैठे दे आं। तो अज्ज दे साढ़े इस सत्संग विच मास्टर अंग्रेज सिंह होने, इ'नेंगी मास्टर की आखदे न कि सब तो पराने कलाकार न। दस्सा दे नहीं है कि 54 साल होई गेआ कम्म, ते 54 साल अजें साढ़ी उम्र नहीं होई। तो बड़े पराने कलाकार, बड़े अच्छे, इं'दे कोल इन्ना मटीरियल ऐ, इन्ना मटीरियल ऐ कि कदें साल भी गांदे रौह्न ते मुकदा निं ऐ। दूसरा, बड़ा अच्छा माता रानी दा जगराता भी करदे ने। सारे गै संतें कन्नै इं'दा प्रेम ऐ। सारे समागमें विच इ'नेंगी बुलाया जंदा ऐ। आपूं भी खुश रौंह्दे न ते सारी संगत गी भी खुश रखदे न। सचमुच गै सना दे हे अंग्रेज सिंह होर कि पैह्ले समें च बसाखियां होंदियां हां, होलियां होंदियां हां, लोह्ड़ियां होंदियां हां, लोक नचदे हे, हसदे हे, कट्ठे बौंह्दे हे। अज्ज ओह् घोर कलयुग आई गेआ कि लोकें दा हस्सना गै बंद होई गेआ। हर बंदा दुखी लभदा ऐ, हर बंदा उदास लभदा ऐ, हर बंदा परेशान ऐ। ओह्दा कारण केह् ऐ कि इंसान परमात्मा गी भुलदा जा रहा ऐ, इंसान परमात्मा लेई समां नहीं कड्ढा दा। ते जिसलै अस भगवान लेई समां कड्ढना बंद करी ओड़गे, अस दुखी होई सकने आं, बल्कि सुखी नहीं होई सकदे। एह् मेरा अनुभव ऐ महाराज जी। संत इस करियै गै सुखी होंदे न कि ओह् बद्ध कोलू बद्ध समां जेह्ड़ा ओह् परमात्मा लेई कड्ढदे न। एह् जेह्ड़े दुनिया दे कारोबार दूए त्रिये न, एह् अपने आप होंदे रौंह्दे न। संत इ'नेंगी कुछ भी नहीं समझदे। संत समझदे न परमात्मा दे लेखे जेह्ड़ी घड़ी लग्गनी। ते जि'यां जि'यां इंसान भगवान गी भुलदा जा दा ऐ, इ'यां इ'यां ओह्दे मूंहा पर खुशियां खत्म होंदी जा दियां न। पैह्ले लोक हसदे हे, नचदे हे, बसाखियां किन्ने किन्ने दिन मनांदे हे, लोह्ड़ियां किन्ने किन्ने दिन मनांदे हे, लेकिन अज्ज कुतै लब्भा दा? अज्ज जिस बंदे गी पुच्छो, कुसै कोल टैम निं ऐ इक दूए कन्नै बोलने दा। कारण केह् ऐ कि इंसान अंदर आत्मा च दुखी ऐ। तो संत महापुरुष जेह्ड़े लोक होंदे, ओह् दुनिया च इक रौनक होंदे, इक खुशियां उं'दी बदौलत होंदी। जिन्ना चिर ओह् दुनिया च रौंह्दे, इन्ना चिर रौनकां लग्गी दियां रौंह्दियां, मेले लग्गे दे रौंह्दे, सत्संग भंडारे होंदे रौंह्दे, दुनिया च प्रेम जगांदे, दुनिया गी किट्ठे करियै बठांदे और लोकें दे अंदर प्यार जगांदे। कैली कि उ'नें भगवान कन्नै प्यार कीते दा होंदा ऐ, और जेह्दा भगवान कन्नै प्यार ऐ, ओह्दा हर कुसै कन्नै प्यार ऐ। ओह्दे लेई सारे गै भगवान दे रूप होंदे न। तुलसीदास ने आखेआ ना, "सिया राम मैं सब जग जाने, करूँ प्रणाम जोर जुग पाने।" पर बड़ा सुंदर दादू दयाल इक संत होए, उ'नें आखे दा ऐ, दादू बड़े अच्छे संत हन। आखदे दादू इक बारी समागम करा दे हे, संतें दा सम्मेलन करा दे हे, जि'यां इत्थै होआ दा। ते जेह्ड़े संत होंदे, जि'यां हून साढ़े अंग्रेज सिंह होर पैह्ले सना दे हे कि लक्खें च कोई इक ब्रह्म ज्ञानी लब्भना, ते ओह् ब्रह्म ज्ञानी हन, संत हन। ते जेह्ड़ा संत होंदा, ओह् बड़ा सादा जेहा होंदा, ओह्दे च सादगी बड़ी होंदी ऐ, और जिन्नी सादगी होग, इन्ना ओह् रब्ब दे नेड़े होग। ते दादू बड़े सादे हे ते समागम रक्खे दा उ'नें अपने आश्रम च। ते समागम हा ते सवेरे उट्ठियै ओह् केह् करा दे हे कि रस्ते सोता दे हे, गलियां सोता दे हे। ते लोकें कल सत्संग सुनना औना ऐ, कुसै दे पैरै गी गीह्टी निं लग्गे, कुसै गी कंडा निं चुब्भे। संगतां परमात्मा दा रूप होंदियां न। तां बी कल तुसें आखा दा हा कि मेहरबानी करियै अपने ख'ल्ल गद्दे पाई लै करो, कैह्ली कि ठंड बड़ी ऐ। मी उसले दा इ'यै सोचा दा हा कि साढ़े उप्पर ते दोहरा साका ऐ, पर तुस खु'ल्ले असमान दे ख'ल्ल बैठे दे ओ, ठंडा च बैठे दे ओ, उप्परा धूड़ पवा दी ऐ। मिगी बड़ा तरस आवा दा हा थुआढ़ा। पर चलो, फिर मी सोचा दा हा, नेईं, इत्थै कश्ट पाए दा होग ना, ते मी गरुड़ पुराण सुनेआ हा कि अग्गें जाइयै जिसलै जीव जंदा ते उसी कड़ाके दी ठंड च जमदूत सुट्टदे न। फिर उसी, मतलब, ठरदा ऐ बेचारा, कंबदा ऐ। खरे साढ़ी इत्थै बौह्ने कन्नै ओह् ठंड, ओह् नरक कटोई जाए, ओह् कटोई जाए। तो मी सना दा हा, दादू दयाल रस्ते सोता दे हे। एह् जेह्ड़ी इत्थै समां लग्गना ऐ, एह् परमात्मा दे लेखे लग्गी जाना थुआढ़ा। इसलेई समां जरूर कड्ढो। जेह्ड़ा परमात्मा लेई समां कढदा ना सज्जनो, ओह्दे लेई बी परमात्मा बी समां कढदा ऐ। जरूर कड्ढो एह्दे लेई समां। बाकी कुछ निं ऐ दुनिया च। तुस दिक्खेआ निं ऐ, पिछले साल साढ़े इस मंच उप्पर श्यामगिरी जी बैठे दे होंदे हे, बैठे दे होंदे हे नी? जि'यां अस बोला दे आं सारे, इ'यां बोला दे होंदे हे नी? लेकिन परसों दे बेचारे शरीर छोड़ी गेदे न। इस करियै कोई पता थोड़ी ऐ कि कुसले बंदे ने शरीर छोड़ी ओड़ना। अज्ज तो 2 साल पैह्ले घनश्याम जी बी इत्थै बैठे दे होंदे हे, ओह् बी बेचारे साढ़े च हैनी। परसों दे श्यामगिरी जी बी अपना शरीर छोड़ी गेदे न, नेईं ते रोज आनियै इत्थै बौंह्दे हे, रौनक लांदे हे। सज्जनो, मेरा आखने दा भाव ऐ कि पानी दा बुलबुला ऐ, पता निं कुसलै फटी जाना। एह् मनुष्य शरीर जेह्ड़ा पानी दा बुलबुला ऐ, एह्दा कैह्दा हंकार ऐ? पानी दे बुलबुले दा बने दा, एह् कैह्दा हंकार ऐ एह्दा? संत लोक जेह्ड़े न, इस करियै बड़े नीमे होंदे न, कैह्ली कि उ'नेंगी पता कि पानी दे बुलबुले दी तरह अस। तो आखदे दादू रस्ता सोता दे हे, ते संगतां कल औनियां न, सफाइयां करा दे हे, ते कोई दो बंदे सत्संग सुनन आए, आखन लगे, "दादू संत रौंह्दा इत्थै, चलो नाम लेई जन्ने आं, कन्नै सत्संग सुनी आने आं।" ते अग्गें दादू रस्ता सोता दा हा। उ'नें पुच्छेआ, "भई दादू दे आश्रम जाना असें, ते केह्ड़ा आश्रम ऐ?" ओह् राम राम गा दा हा ते रस्ते सोता दा, उ'नें उं'दी गल्ल निं सुनी। ओह् घोड़े उप्परा उतरे ते पंज सत्त नुक्कां सुट्टी गे दादू दयाल दे सिरा च। ओह्दे कोलू गै नाम लैन जा दे, ओह्दे कोलू गै सत्संग सुनन जा दे, उसी गै पंज सत्त नुक्कां सुट्टी गे। ओह् निं बोलेआ, ओह् सोतदा रेहा रस्ते। चली गे जिसलै आश्रम च, ते जित्थै संगत बैठी दी ही, ओह् बी बेही गे। जिसलै दूए दिन सत्संग होआ, संगत च बेही गे, ते जिसलै दिक्खन लगे कि दादू दयाल ने आना, ते दादू दयाल जिसलै उसलै मंच उप्पर बैठे, सत्संग करन लगे, ओह् शर्मिंदे होई गे दोए जने कि इसी ते अस कल नुक्कां लाई आए हे, इ'यै गुरु महाराज न, इ'यै संत न। पैरें डिग्गी पे, आखन लगे, "महाराज माफ करेओ, असें तुसेंगी पहचानेआ निं ऐ ते तुस गै गुरु महाराज हे।" उ'नें आखेआ, "मड़ा, कोई दुहाना बी लैन जंदा ते उसी बी टनकोरियै लैंदा ऐ। ते कोई भांडा लैन जंदा घमैरे दे घर ते उसी बी लोक इ'यां पैह्लें टुनका लाइयै खरीददे न, भई कच्चा कि पक्का ऐ। ते तुस गुरु बनान आए ओ, तुसें बी टनकोरी लेआ, भई कच्चा ते पक्का। गुरु लेई ते पूरा जीवन लाने पौंदा ऐ। अच्छा कीता तुसें परखी लेआ कि गुरु कि'यै लेआ होना चाहिदा। तो इस करियै दिक्खो संगतें दी महिमा। ते दादू दयाल ने बड़ा सुंदर आखेआ कि दादू दुनिया बांबरी ते मड़ियां, जो इस जहान से चले गए उनसे मांगन पूत। दादू दी संतें दी गल्ल उप्पर चलना चाहिदा। संतें दी हर इक गल्ल साढ़े लेई मंत्र ऐ। एह् जेह्ड़ी गुरु बाणी तुस गुरु ग्रंथ सवेरे सुनदे ओ, संतें दी बाणी ऐ। ते संतें उन्नै आखेआ कि जिसलै महापुरुष धरती पर औंदा, उसलै लोक ओह्दे कोल निं बौंह्दे, लोक ओह्दी निंदेआ करदे, लोक ओह्दे उप्पर अप्पो-कन्नै करदे। ते जिसलै ओह् चली जंदा ते फिर ओह्दे जाइयै मड़ियें पर जाइयै, समाधियें पर जाइयै बांगां मारदे, बड़ा अच्छा हा, बड़ा फायदा हा। महाराज, जिन्ना जींदे गुरु कोलू फायदा होई सकदा ऐ, इन्ना मतलब ओह्दी मजार कोलू फायदा नेईं होई सकदा। तां दादू ने आखेआ कि दादू दुनिया बांबरी, कि इस करियै कि एह् ज्हाज ऐ थुआढ़े तरने लेई। इसी तुस इक बिल्कुल अपने लेई समझो कि ज्हाज ऐ, एह् आश्रम निं ऐ, एह् ज्हाज ऐ थुआढ़े पार जाने लेई। आखदे ना, सतगुरु ने ज्हाज बनाया, आओ जिन पार लंघना। कि'यां ज्हाज बनाया? इत्थै आश्रम बनेआ, संत आवा दे, सत्संग होआ दा, भंडारे होआ दे, राम नाम होआ दा, इ'यै ज्हाज ऐ, इ'यै ज्हाज गुरु महाराज बनांदे न। कल श्याम सुंदर सना दे हे ना, चार गल्लां जेह्दे कोल ना, ओह् बंदे गी रब्ब दे घर जगह लभदी ऐ। इक जेह्दा गुरु ऐ, गुरु जरूर होना चाहिदा। अंग्रेज सिंह जी बी आखा दे हे, श्याम सुंदर गल्ल सना दे हे। दूआ जेह्दे कोल गुरु मंत्र ऐ, सुनी लैओ ध्रोइयै, ओह् बंदा कदें नरका च निं जंदा। इक जेह्दे कोल गुरु ऐ, इक जेह्दे कोल गुरु मंत्र ऐ, त्रीया जेह्दे कोल गुरु घर ऐ। गुरु घर दी सेवा गुरु दी सेवा होंदी ऐ। तुस गुरु घर दी सेवा करा दे ओ। कल राती श्याम सुंदर जी आखा दे हे कि श्याम सुंदर जी बी कोई अज्जा दे संत निं ऐ, बड़े पराने शास्त्री महाराज हुंदे कन्नै रेह् दे। आखा दे कि लक्खें जगह में जन्ना, दिल्ली, लुधियाने, हर जगह जन्ना, हिमाचल, पंजाब, पर जिन्ना मिगी इत्थै शांति मिली, जिन्ना मिगी इत्थै मजा औंदा ऐ, कि एह् डेटां में गिनदा रौह्ना कि कदूं डेटां औङन, उत्थै जाङ। में आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखदा, "मिगी इ'यां सेही होंदा ऐ कि जि'यां इत्थै देवी देवतें दा वास होंदा ऐ, भगवान दा वास होंदा ऐ।" एह् मूंहा पर आखा दे, में कोई पिट्ठी पिच्छों निं आखा दा, कल आखा दे हे। आखा दे, "इत्थै बदोबदी भजन च मन लगदा ऐ।" में आखेआ, "इत्थै 18 साल होई गे साढ़े ब्राह्मण पंडत मंत्र बोलदे, 18 साल होई गे जग चलदे, 18 साल होई गे पूजा होंदे, 18 साल होई गे भंडारे सत्संग होंदे, किन्ने किन्ने महापुरुष औंदे न, क्या इक बी कोई भगवान दा प्यारा निं औंदा होग? ओह्दे चरणें दी धूड़ जित्थै पेई जाए, ओह् तीर्थ बनी जंदी ऐ।" तो इस करियै थुआढ़े लेई ज्हाज ऐ, पार समझी लैओ कि ज्हाज लब्भी गेदा तुसेंगी, हून औना थुआढ़े हत्थ गल्ल ऐ। चढ़ी जागे ओ ज्हाजा पर ते पार चली जागे ओ, ते जे रेह् घर सुत्ते दे, ते फिर सज्जनो उ'ऐ गल्ल ऐ अंग्रेज सिंह आह्ली कि बिल्लियें गै मूंह चट्टने। जि'यां अंग्रेज सिंह सना दा हा ना कि घर इक गेआ मी ते अग्गें चार बिल्लियां भांडे चट्टा दियां, क्योंकि मांजना कुसै ने है निं ते बिल्लियें चट्टने, सना दे नी। ते मिगी पले पले आखन, "महाराज, चाह् पींदे ओ?" में आखेआ, "बस।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि अज्ज दा जेह्ड़ा सत्संग ऐ, साढ़े अंग्रेज सिंह होर हर साल प्यार दे बज्झे दे साढ़े कोल औंदे न, आशीर्वाद दिंदे न। मैं अपनी तरफा और सारी संगत दी तरफा अंग्रेज सिंह हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करङ कि इन्नी कड़ाके दी ठंड विच भी आए न। अंग्रेज सिंह श्याम सुंदर जी सना दे, आखा दे हे, "अज्ज ठंड बड़ी ऐ, पता नहीं कोई औंदा भी है सत्संग सुनन के नहीं।" मैं आखेआ, "इत्थै ठंड होवे, बरखा होवे, इत्थै कोई फर्क नहीं पौंदा, इत्थै लोक नहीं परवाह करदे ठंडा दी ते बरखा दी।" पिछली बारी परार 6 दिन बरखा लगी रही ते फिर इन्ना गै दुनिया होंदी ही। तो मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि थुआड़ी श्रद्धा, थुआड़ी लगन ऐ, थुआड़ी भक्ति ऐ, तो थुआड़ी भक्ति कन्नै गै इत्थै शक्ति आवा दी। थुआड़ी भक्ति कन्नै इत्थै शक्ति ऐ। साक्षात भगवान विराजमान होई गेदे न। तो दूसरा, हर संत आखदा ऐ, कल भी तुसें दस्सा दा कि कल राती बुआ दत्ता जी मिगी फोन करा दे हे। उ'नें कल लाइव प्रोग्राम दिक्खेआ होना, जेह्ड़ा प्रोग्राम चला दा ना, एह् कोई इत्थै गै थोड़े दिक्खा दे न। अंग्रेज सिंह स्हेई आखा दे न, अंग्रेज सिंह ने भी राती घर दिक्खेआ। तो बुआ दत्ता जी होरें दिक्खेआ होना कल आह्ला प्रोग्राम, इत्थै होंदे जेह्ड़ा श्याम सुंदर करा दे हे। राती फोन आया, आखन लगे, "शास्त्री जी, साढ़ा नंबर गै निं तुसें पाया, केह् गल्ल?" में आखेआ, "महाराज, कि आई जाओ, तुसें कौन मना करा दा? जरूर आओ।" "नेईं, याद निं कीता।" में आखेआ, "महाराज, याद केह् करना?" ते में चाह्न्ना कि जिसलै मते संत होई जान ते फिर सत्संग दा मजा निं औंदा। इक संत गी खु'ल्ला कोई घैंटा, 1.5 घैंटा टैम मिले ते फिर ओह् अपना गुबर कढदा ऐ। ते जिसलै मते होई जान ते फिर ओह् 10-10 मिंट च ओह्दा खु'ल्लियै गुबर निं निकलदा। ते आखन लगे, "फिर मेरा टैम?" में आखेआ, "महाराज, दस्सो।" आखन लगे, "2 तरीक में आई जांग।" दिक्खो, संत आपूं इत्थै औना चांह्दे न। कैह्ली? थुआड़े प्यार दे वजह ने, थुआड़ी भक्ति दे वजह ने, थुआड़ी लगन दे वजह ने। तो इस करियै श्याम सुंदर हुंदा भी मैं बड़ा बड़ा धन्यवाद करङ। हर साल बेचारे औंदे न, सोह्ना कीर्तन सनांदे न सानू, प्यार दे बज्झे दे भजन अंदर माला जपदे न। साढ़े ब्राह्मण दिक्खो, पंडित समाज माला जपा दे न। दिक्खो, एह् माला कैह्दे लेई जपा दे? तुसें लोकें दे भले लेई। जेह्ड़ा तुस कोई 10-10 रपेऽ इत्थै देआ दे ओ, लप्प चौल देआ दे, माला उं'दे लेई जपोआ दियां न। किन्नी माला इत्थै जपोआ दी ऐ? एह् ओह्दे हिस्से च माला जानी ऐ, जेह्ड़ा इत्थै कोई हिस्सा पा दा ऐ, कोई चौलें दा दाना पा दा ऐ, कोई 10 रपेऽ पा दा ऐ, एह् जेह्ड़ा जप होआ दा, ओह्दे हिस्से च चली जाना। अस ते जपी निं सकदे। इस करियै एह् जेह्ड़े गुरु घर होंदे, ज्हाज होंदे तरने वास्ते। एह् माला इस करियै जपोआ दियां होंदियां कि लोकें दा कल्याण होऐ। भगवान बी तप करन औंदे धरती पर, कैह्ली? लोकें दे भले लेई। तो इस करियै मैं बुट्टू महंत हुंदा बी बड़ा बड़ा धन्यवाद करङ, साढ़े बिश्नाह दे, जिनें आपूं फोन करियै एह् गल्ल आखेआ, "महाराज जी, मी सुनेआ कि थुआड़ा जग होआ दा ऐ," क्योंकि लोक अजकल लाइव दिक्खा दे। "महाराज, तुसें कु'न सनाया?" उ'नें आखेआ, "में दिक्खेआ।" आखन लगे, "दस्सो, मी केह् सेवा करां, कैह्दी सेवा करां? जो तुस आखगे ओ, दालां लेआना, तेल लेआना, चौल लेआना, जो दस्सो।" महा, "महाराज जी, तुस दर्शन देई जाओ, बाकी सब कृपा ऐ।" तो अज्ज उ'नें देसी घ्यो जेह्ड़ा हवन च लग्गना, मिगी पुच्छन लगे, "किन्ना घ्यो लगदा?" महा, "साला दा 80 किलो घ्यो लगदा।" क्योंकि रोज हवन होंदा साल भर, 80 किलो देसी घ्यो साल दा लगदा ऐ, ते 1 किलो मिगी 600 रपेऽ दा होंदा होंदा। मी ते कदें लेआ निं, भगत गै दिंदे। खास करियै घ्यो आह्ली जिम्मेवारी एह् मुकेश ने लेई दी ऐ। एह् जेह्ड़ा मुकेश ऐ ना, जिन्ना घ्यो लग्गे सारा एह् भेज, एह् जेह्ड़ा वीडियो बना। इन्नै आखेआ कि घ्यो दी सेवा ते जेह्ड़ी गुड्डियें दी सेवा ऐ मेरी। ते वीडियो बी बना दा ऐ। 80 किलो घ्यो थोड़ा निं होंदा, क्वांटल कोल होंदा, जेह्ड़ा देसी घ्यो लगदा सिर्फ इत्थै हवना दे बिच, औरतियें दे बिच। तो साढ़े बिट्टू महंत जी आखन लगे, "महाराज, फिर मैं देसी घ्यो लेई आंग।" मैं आखेआ, "कोई किलो लेआना होना, अद्धा किलो लेआना होना।" पर अज्ज ओह् पूरा गै टीन घ्यो लेई आए न, 15 किलो दा टीन होंदा ऐ बिट्टू महंत जी। क्योंकि इ'नें लोकें गी परमात्मा ने दिल दित्ते दे होंदे न, इ'नें लोकें गी ज्ञान होंदा ऐ कि जेह्ड़ा रब्ब दे घर लग्गी जाना, ओह् साढ़ा बनी जाना ऐ, बाकी साढ़ा कुछ बी निं ऐ। तो मैं इं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करङ। अजें एह् जग दी शुरुआत ऐ। कल साढ़े बिच अज्ज दा जेह्ड़ा लंगर भंडारा ऐ, ओह् साढ़े कृष्ण साहब कल्याणे दे, जेह्ड़े इत्थै सेवा बी करदे न, सेवादार बी हैन, कैशियर दा कम्म करदे न, ओह् कृष्ण साहब दे नांऽ दा अज्ज भंडारा, सारी संगत ने उं'दे नांऽ दी ताड़ी मारी ओड़ो। कल साढ़े बिच आवा दे न संत श्री खेम राज जी जितवाल तों, सांबे दे अग्गें जितवाल पिंड ऐ, खेम राज शास्त्री जी हर साल ओह् बी औंदे न, कल ओह् बी आवा दे न। कन्नै साढ़े पंजाब दे सूफी जी कल आवा दे न। थोह्ड़ा सूफी होरें गी टैम दित्ता जाग, थोह्ड़ा सूफी प्रोग्राम करदे न, ओह् तुसेंगी पता, थोह्ड़ा उ'नें बी, पिछले साल बी आए हे कि गाया हा ना उ'नें, "नित खैर मंगां सोहणेआ मैं तेरी", रब गी गै आखेआ उ'नें। ते उं'दा बी कल प्रोग्राम होग और थोह्ड़ा खेमराज शास्त्री हुंदा। बाकी मैं, साढ़े श्याम सुंदर जी, बाकी सारे ते है गै हैन। होई सकेआ कल सिद्धा हरिद्वार तों बी संत आई जान दर्शन देने लेई। ओह् बी आखा दे कि महाराज, अस दो चार मूर्तियां आवा दे आं, महा आई जाओ, क्योंकि संतें दे कन्नै गै भगवान न भाई। पैह्ले संत ते फिर भगवान। प्रथम भक्ति संतन कर संगा, पैह्ले संतें दी सेवा, फिर भगवान मिलदे न। ते अस इस करियै संतें दी सेवा करने आं कि भगवान बी संतें दे पिच्छे कुतै आई जाङन, जरूर औंदे जित्थै संतें दी सेवा होऐ। तो मेरे कोल टैम निं ऐ, नेईं ते में तुसेंगी संतें दे बारे च दसदा। हरपाल भगत भगवान दे होए ते उ'नें दौनें जनियें दा कम्म हा संतें दी सेवा करना। शार्टकट च में 2 मिंट च सनाना कि दोए जी पति पत्नी ने इक संकल्प लेदा हा कि चोर बी उं'दे घर कोई संतें दा भेस बनाइयै आई जंदा हा ना, ओह्दी बी ओह् पैर धोइयै ते पूजा करदे, पूरा भगवान आंगर लेखा पूजदे हे। दौनें पति पत्नी दा संकल्प, जो कमाई करदे हे ना, ओह् संतें गी खलाई ओड़दे हे। ते इक दिन केह् होआ, घर कुछ नहीं ही ऐ। जिसलै घर कुछ नहीं ही ते संत आई गे 30-35। जिसलै घर आए ते हरपाल भगत पत्नी गी आखा दा, "सना कुछ ऐ?" आखन लगी, "कक्ख नहीं ऐ।" ते उन्नै आखेआ, "हून संत बेह्ड़े आई गे न, हून केह् कीता जाए?" आखन लगा, "तूं बौह् ते में आया।" आखदे उन्न हत्था बिच मुंगला फड़ेआ संत हरपाल ने ते जंगल च नाका लाई लेआ। आखन लगा, "जेह्ड़ा इद्धरै लंघा ना कोई पैसे आह्ला, जेह्ड़ा भगवान दा नांऽ निं लैंदा होग, ओह्दे कोलू सब कुछ खोही लैना। जेह्ड़ा राम राम आखग, ओह्दे कोलू निं खोह्ना।" ते जंगल च खड़ोई गेआ। इ'यै भी संत घर आए दे न, उं'दी कि'यां सेवा करनी? ते घर आह्ली बलगा दी भी कुछ लेइयै औंदा। इन्ने चिरै गी महाराज केह् होआ कि भगवान दिक्खा दे हे, भगवान सानू सारें गी दिक्खा दे न। भगवान दिक्खा दे हे, भगवान निम्मोझान बैठे दे, रुक्मणी माता लक्ष्मी आई, आखन लगी, "प्रभु, केह् गल्ल, अज्ज बड़े परेशान हो?" भगवान आखा दे, "लक्ष्मी, इक मेरा भगत ऐ, ओह् संत सेवा करदा, उन्नै निजम लेदा ऐ। अज्ज ओह्दे घर बेचारे दे कक्ख निं ऐ, पर संत आनी बैठे दे न, कोल कुछ निं ऐ। ते मेरा मन करा दा कि पैह्ले ओह्दे घर जां ते संतें दी सेवा करी आं।" आखन लगी, "महाराज, मी बी कन्नै लेई जाओ, कन्नै थुआढ़े भगतें दे दर्शन करी लैङ।" उन्नै आखेआ, "जे अज्ज मेरे कन्नै जाना ना, ते फिर पूरा हार श्रृंगार करी लै, पूरे शरीर उप्पर गैह्ने गै गैह्ने पाई लै।" ओह् आखन लगी, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "अज्ज तुगी सेठनी बनने पौना।" लक्ष्मी ने पूरे हार श्रृंगार कर लेआ ते भगवान ने सेठ दा रूप बनाया ते पैसे दी गुत्थी मूंढे पाई लेई। ते उत्थे आनी निकले जंगल च, जित्थे हरपाल मुंगला लेइयै बैठे दा हा। हरपाल ने दिक्खेआ भी कोई सेठ आवा दा ते सेठानी आवा दे न, आए दा हा बंसी आह्ला ते कन्नै लक्ष्मी। सेठ केह् करदा हा? उसी लुटदा हा, हरपाल भगत उसी लुटदा हा जेह्ड़ा राम राम नहीं आखदा, ते जेह्ड़ा राम राम आखदा हा उसी छोड़ी ओड़दा हा। आखन लगा, "सेठ जी, राम राम।" ते भगवान बोली पे, "राम राम, दफा जा, राम राम। थुआड़े लोकें दा कम्म ऐ राम राम करना ते लुट्टना।" पेई गेआ। ओह् आखदा, "इन्ना कंजूस बंदा कि जेह्ड़ा राम राम उप्पर ऐ ते इन्ना चिड़ी ऐ।" ते ऐ भगवान। लक्ष्मी आखदा, "चल, चल अग्गें, इसी मूंह निं लाना, इंदा कम्म होंदा राम राम आखना ते लुट्टना, इंदा होर दूआ कम्म गै कोई निं।" इन्ने चिरै गी हरपाल भगत ने सोचेआ कि नास्तिक बंदा ऐ, एह् पापी बंदा जिसी राम राम आखने उप्पर अलर्जी ऐ, इसी छोड़ना निं ऐ, इसी लुट्टना लुट्टना।" इन्ने चिरै च सेठ बोलेआ, "गल्ल सुन, अग्गें जंगल ऐ, अस जंगल लंघना, मेरे कोल थोह्ड़े जेह् पैसे न, ते जंगल सानूं लंघाई आगा, तुगी कराया देई ओड़ङ में। ते मेरे कोल मोहरां न सुन्ने दियां थोह्ड़ियां जेहियां।" ते दिक्खेआ हरपाल भगत ने, लक्ष्मी ने पूरे गैह्ने पाए दे, एड्डे एड्डे मुट्टे कांटे पाए दे, कड़े पाए दे। सेठ ने सोचेआ, हरपाल भगत ने सोचेआ, "हून लंगर चलना चंगा।" उन्नै आखेआ, "पैह्ले भाई मिगी कराया चाहिदा, पैह्ले मिगी मंजूरी चाहिदी, फिर में तुसें रस्ता लंघाई आंग, मिगी जरूरत ऐ।" भगवान ने उसी 2 रपेऽ दित्ते। 2 रपेऽ लेइयै घर गेआ, सौदा पुआइयै जनानी गी देई आया। आखन लगा, "तूं संतें दी सेवा कर।" 2 सुन्ने दे रपेऽ हे ते में आया। गेआ, चली पेआ उ'नेंगी अग्गें करन। जिसलै अग्गें जाई जंगल च पुज्जा ना, ते उस्सै मौके से भगवान रुक्मणी कन्नै आखा दे, लक्ष्मी कन्नै आखा दे, "इन्ना पैसा फलाने बंदे कोलों लैना ऐ, इन्ना पैसा फलाने बंदे कोलों लैना ऐ, पैसा धरने दी कोई जगह निं ऐ।" ओह् सुने हरपाल भी इन्ना पैसा ते कंजूस इन्ना, इन्ना कंजूस। ते इन्ने चिरै लक्ष्मी बोली पई, "महाराज जी, इन्ना पैसा ते कोई मंदर बनाई ओड़ो भगवान दा, कोई संतें दी सेवा करी ओड़ो।" आखा, "सुन परे, संतें दी सेवा करनी, मंदर बनाना, इ'नें भिखारियें गी केह् करना देइयै?" हरपाल भगत सोचे कि बड़ा बड्डा नास्तिक बंदा ऐ, जेह्ड़ा संतें गी बी निं दिंदा, मंदर च बी पैसा निं लैंदा, ते पैसा पता निं एह्दे कोल किन्ना ऐ, है भगवान ओह्, उसी मतलब ओह्दे घर संत सेवा लेई आए दा। इन्ने चिरे हरपाल भगत ने घेरा मारी लेआ, उन्नै आखेआ, "मूंगली लेई, पंज सत्त पैह्ले धरती पर गै मारियां।" सेठ डरी गेआ, भगवान बने दे हे, डरी गे, "महाराज, केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "जिन्ना माल ऐ, छोड़ इत्थै। तू नास्तिक बंदा, ना तू मंदरा च लांदा, ना तू संतें गी दिंदा, तेरे कोल पैसे दा ते फायदा कोई नहीं।" उस्सै मौके भगवान ने कंबन लगी पे। लक्ष्मी र्हान होई गेई, गड़ाका मारी कि "प्रभु, नरसिंह भगत दे अग्गें नहीं तुस कंबे, रावण अग्गें नहीं तुस कंबे, ते एह् कलयुगी भगत एह्दे अग्गें कंबन लगी पे।" उन्नै आखेआ, "भगतें दे अग्गें में कंबना केह्, भगतें दे अग्गें में झुकी बी जन्ना, क्योंकि भगत गै मिगी झुकांदे न।" उस्सै मौके भगवान ने सारे नोटें दी ढेरी लाई ओड़ी। लक्ष्मी गी बी आखेआ, "तूं बी सारे गैह्ने खोल ते पा इत्थै।" पूरा माल जिसलै कट्ठा कीता ना, लेन लगा, इन्ने चिरै गी उस सेठ दे विचों कृष्ण भगवान प्रगट होई गे। बोलो कृष्ण भगवान। उन्नै आखेआ, "प्रभु, एह् केह् लीला कीती?" उन्नै आखेआ, "तेरे घर संत औंदे ना, संतें दी, जित्थै संत औन ना, उत्थै मेरी लक्ष्मी ते मी डेरा लाई लैन्ने आं।" ते इत्थै तां गै रातीं श्याम सुंदर जी आखा दे हे, इत्थै भजन च मन लगदा, पता नहीं केह् गल्ल ऐ, जाने गी मन नहीं करदा। इत्थै बी लक्ष्मी ते भगवान ने डेरा लाए दा महाराज जी। एह् में तुसेंगी सनाई ओड़ना, कोई बिरले अक्खीं आह्ले दिक्खी सकदे न। तो में हून ठंडा च मता नहीं समां लैंग। कल जेह्ड़ा लंगर ऐ साढ़े कूल दे अवतार सिंह हुंदी तरफ ऐ, उंदे नां दी ताड़ी मारो। तो इत्थै लंगर भी संगतां करा दियां, संत महापुरुष कल थे ते परसों साढ़े बिच 30 तरीक संत आवा दे न वरिंदर शास्त्री जी घगवाल आह्ले। 31 तरीक साढ़े च आवा दे न रजिंदर दास पठानकोट दे, गौशाला रक्खी दी ऐ बड़ी बड्डी, गौ उप्पर बोलग न। रजिंदर दास उंदा नाम, बड़े अच्छे संत। 1 तरीक साढ़े बिच आवा दे न सुरेश शास्त्री जी, और 2 तरीक साढ़े च आवा दे न बुआ दत्ता जी, होर भी संत औने वैसे। तो 3 तरीक साढ़े कन्नै वचन कीते दा गंगाधर होरें, अज्ज पता लग्गना ऐ। उ'नें आखेआ कि जिसलै में बेह्ला होंग ते तुसेंगी टैम देंग। तो 3 तारीख गै साढ़ा एह् प्रोग्राम चलना ऐ। तो बड़ी बड़ी अच्छियां मूर्तियां, बड़े बड़े अच्छे संत औने न। तुस उंदे प्रवचन रोज सुना करो, नंद लै करो। जेह्ड़े नेईं आए दे उ'नेंगी बी लेआना करो, पुन्न कमाओ। जिंदे कोल नेईं कराया, उंदा कराया देइयै उ'नेंगी लेआनो, एह् बड़ा बड्डा पुन्न ऐ। एह् ज्हाज बनी गेदा ई थुआढ़े वास्ते भगवान दे घर जाने गी। बेही जाओ ज्हाजा, जेह्ड़ा गेटा दे अंदर पुज्जी गेआ, ओह् ज्हाजा च बेही गेआ। ज्हाज केह्ड़ा? भगवान दे घर जाने आह्ला। एह् ओकड़ा ज्हाज ऐ भगवान दे घर जाने आह्ला, जेह्ड़ा गेटा अंदर पुज्जी गेआ, ओह् ज्हाजा च बेही गेआ। तो बस मेरी अज्ज इत्थै गै विराम ऐ। मैं सारें दा धन्यवाद करङ अपनी ओह्दे कन्नै। तो आओ, साढ़े मुकेश जी आखा दे हे कि मैं रोज एह् लाइव देआ दे न, और बाद च बी इ'नें चाढ़ना, आखा दे कि दो टप्पे इक भजन गाई ओड़ा करो कि मेरी जरा थोड़ी फिल्म शैल बनी जा करे। आओ, दो टप्पे गाइयै फिर आरती करने आं, टैम ते होई गेदा। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली। मैं सना दा हा, कल श्याम सुंदर जी भी आखा दे हे, अज्ज गणेश सिंह भी, साढ़े जेह्ड़े एह् म्यूजिशियन आए ना, ढोलकी मास्टर, कैशियो मास्टर, पैड मास्टर, ढोल मास्टर, एह् बहुत अच्छे न भाई, बहुत अच्छे न, सारे संगत दी तारीफ करदे न। इ'यै साढ़े इस सम्मेलन दी टौर बनांदे न, इं'दे नां दी इक ताड़ी मारी ओड़ो। एह् निक्के निक्के बच्चे त्यार कीते दे न, मैं महाराज गणेश सिंह जी, निक्के निक्के बच्चे त्यार कीते दे न और हर संगत दी तारीफ करदा, पूरी सेवा करदे न। कोई निष्काम सेवा इंदी, कोई मतलब इ'नेंगी पैसे पूसे दा लालच नहीं है, पूरी सेवा करदे न। आओ, थोड़ा मेरे कन्नै दो टप्पे गाओ ते फिर आरती करो। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं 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 कमली, कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। जेह्ड़ी असें 18 साल होई गे इत्थै पाए दे, ओह्दी खातर पाई दी ऐ, मुरली आह्ले दी खातर। ते सखियां कु'न जेह्ड़ियां? अस सारे बी सखियां ओह्दियां। शंकर भगवान बी सखी बने हे, अस बी ओह्दियां सखियां सारियां। शाम दी खातर पींगां पाइयां, पींगां पाइयां। ओ सब सखियां न झूटन आइयां, सखियां न झूटन आइयां। ओ जे शामा तुसें अपने आना, जे शामा तुसें अपने आना, ओ जे शामा तुसें अपने आना, जे शामा तुसें अपने आना। ओ जदी नी कुछ जगाऊंदे, मैं कमले शाम दी कमली, मैं कमली, मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। बोलो शंकर भगवान। अजें बड़े दिन न नच्चने लेई, अजें ते शुरुआत होई ऐ। हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। पूरे 1 बजे कथा शुरू होई जंदी ऐ। 1 बजे सिद्धा हवन पूजा पाठ होंदी ऐ। जि'नें जि'नें पूजा च बौह्ना, सवेरे 9 बजे पुज्जी जा करो। जय श्री राम। हरि ओम। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट नाश, जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे पावे दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख संपत्ति राम सुंदर जी आरती हो, कोई रोज गावे, स्वामी को कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, हरि हर बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान।